नाज़रीन, मीरवा गोरचाणी भरसा ॻोठ हाजी मोरियो ख़ान गोरचाणीअ में कराची जी ख़ांगी अस्पताल जे सहकार सां टिनि ॾींहनि वारी मुफ़्त तिबी कैंप लॻाई वई, जंहिंमें 5000 मरीज़नि जी चकास करे खेनि मुफ़्त दवाऊं ॾिनियूं वयूं। उन हवाले सां ॾिसूं था असद अली समो जी रिपोर्ट। गुज़िरियल बरसातनि सबब जिते हज़ारे माण्हू बेघर थिया, उते हाणे मुख़्तलिफ़ बीमारियुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। केतिरनि ॾींहंनि खां सिविल इस्पताल जे डॉक्टरनि ऐं पैरामेडिकल अमले तरफ़ां कमु छॾ हड़ताल जे करे ग़रीब मिस्किन मारूड़ा दरबदरी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। मशहूर समाजी अॻवान डॉक्टर अशोक शिरानी ऐं अॻूणे वाइस चेयरमैन अली अहमद गोरचाणी जी कोशिशनि सां मुर्शिद मेडिकल हॉस्पिटल कराची तरफ़ां जेको आहे ॻोठ मोरियो ख़ान गोरचाणी में 3 रोज़ा मेडिकल कैंप क़ाइमु कई वई आहे। हिते आयल मरीज़नि तोड़े डॉक्टरनि आवाज़ टीवी सां वीचार वंडींदे चयो त मुझो नालो डॉक्टर काशिफ महमूद है। चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर है मुर्शिद हॉस्पिटल कराची में। मुर्शिद हॉस्पिटल 300 बेडेड हॉस्पिटल है। असां तकरीबन 3 महीननि खां वठी फ्लड जे मुख़्तलिफ़ एरियाज़ में कैंप्स लगा रहे आहियूं। तकरीबन अॼु असांजी 82 कैंप्स थी चुकियूं आहिनि अल्हम्दुलिल्लाह। असल में हिन दफ़े जेके फ्लड आया, बोड आया, जेके तमामु घणियूं बारिशूं पियूं, तमामु घणा मसइला क्रिएट थिया सिंध में। बलूचिस्तान साइड ते थिया, असांजी शुरूआती कैंप्स बलूचिस्तान में लॻियूं। उन खां पोइ सिंध में जेका मसइला घणा थिया त असां पोइ सिंध लाइ प्लान कयो। डिज़ीज़ बर्डन जेके पाण सिंधी में चऊं त बीमारियुनि जी जेका तइदाद आहे वधी वई आहे। मलेरिया तमामु घणी वधी वई, डेंगी थी वियो आहे, काफ़ी पेशेंट्स खे गैस्ट्रोएंटराइटिस आहे। ऐं इन खां अलावा अहम मसइलो जेके पुराणा जेके ज़रा पेशेंट्स आहिनि, जेके शुगर जा पेशेंट्स आहिनि, हेपेटाइटिस बी सी है। मैं मुर्शिद हॉस्पिटल से आई हूँ। ये हमारा 78 कैंप है जो कि मुसलसल 3 दिन चलेगा। इससे पहले हम बहुत सारे कैंप्स करवा चुके हैं जिसमें मुख्तलिफ़ किस्म की बीमारियां हमें देखने को मिल रही हैं। आज हम गायनी के हवाले से बात करेंगे तो उसमें हमारे पास बहुत वो वहाँ से जाके अपनी सर्जरीज करवाएं। इसके अलावा नॉर्मल डिलीवरीज के बाद पोस्टमार्टम बहुत सारे ऐसे केसेस देखने को मिल रहे हैं जहाँ पे आयरन डेफिशिएंसी है। मुर्शिद अस्पताल है जैसे लाइ असांजे हिते टीम आई आहे, असांखे दवायूं ॾिए पई फ्री फंड में। बस ॿिसांगियूं आहिनि, डॉक्टर सुठा सुठा आया आहिनि। मुर्शिद हॉस्पिटल जे तरफ़ां लॻाई वई आहे ऐं मुर्शिद हॉस्पिटल वारनि जो तमामु हिकिड़ो थोराइतो आहियां, जंहिंमें शुगर जी टेस्ट आहे, हेपाटाइटिस बी सी ऐं सभु टेस्टूं आहिनि, टेस्टूं कयूं वञनि पियूं ऐं आवाम खे तमामु सहूलियत आहे, तमामु हिकिड़ो रिलीफ मिली वियो आहे माण्हुनि खे। मैं इंग्लैंड से आया हुआ हूँ। यहाँ पे मिडलैंड डॉक्टर्स की चैरिटी है इंग्लैंड में, उनसे भिजवा के आया हूँ यहाँ पे। और इंशाल्लाह मैं डॉक्टर काशिफ महमूद और उनकी टीम मुर्शिद हॉस्पिटल के साथ सपोर्ट कर रहा हूँ यहाँ पे मीरपुर ख़ास के एक इलाके में। हिते आयल मरीज़नि जी तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं। इन्हनि जो चवणु आहे त इंग्लैंड खां आयल ॿारनि जो मशहूरु डॉक्टर ऐं मुर्शिद मेडिकल हॉस्पिटल जे मशहूरु डॉक्टरनि बहितरीनु इलाज सां गॾु बहितरीनु दवाऊं ॾेई रहिया आहिनि। कैमरामैन अफ़ज़ल सुमरे सां गॾु असद अली समूह, आवाज़ टीवी न्यूज़, मीरवा गोरचाणी।